ढोढ़ी पमार सिक्का से लइका सब तरीका से। ढोढ़ी पमार सिक्का से लइका सब तरीका से। जी हाँ, तो आप सब कैसन बनी जाइए भैया। और आशा ना बल्कि विश्वास बा कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और यही से हम प्रणाम करतानी हे भैया। और आई जा रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी। बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग बाटे, बहुत ही लाजवाब सॉन्ग बा भैया। अगर ये गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब अगर गायकी कह देतानी तो हमारा पूरा भरोसा बा कि आप लोग के बीच में ये सॉन्ग जरूर बाजी। और ई गाना ट्रैक पर बाटे, जौना ट्रैक के नाम बाटे बालमा कदर न जाने, जे कि ई गाना धनंजय धड़कन जी के ई ट्रैक पर बाटे। तो आप लोग एकरा के कंपोज करा के अच्छा से रउआ सब अगर गा देतनी तो आशा ना बल्कि विश्वास बा कि जरूर गाना बाजी। तो आई जा हम रउआ सबके बीच में ही मुखड़ा सुनावतानी, आप लोग ध्यान से सुनी जा, प्यार से सुनी जा। अगर रउआ सब अच्छा गावतानी, अच्छा मेटर रउआ सबके नइखे मिल पावते भैया, तो अच्छा मेटर पावे खातिर ई हमार यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग ज़रूर सब्सक्राइब कर ली और घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जाइए भैया। काहे से कि इस चैनल के माध्यम से रोज़ हम आप सबके बीच में सॉन्ग लेके आवत रही ना। तो आप लोग ज़रूर सब्सक्राइब कर ली। और आई जा मुखड़ा के का भाव बाटे सुनी जा, कैसे गावे के बाटे, कहे के भाव बाटे भैया। ढोढ़ी पमार सिक्का से लइका सब तरीका से। ढोढ़ी पमार सिक्का से लइका सब तरीका से। नमरी देखा देखा के, नमरी देखा देखा के बोलावेले तरीका से। हाल ढोढ़िया पमार सिक्का से लइका सब तरीका से। ढोढ़ी पमार सिक्का से लइका सब तरीका से। तो जी हाँ, इस सॉन्ग रउआ सबके अगर अच्छा लगता, मस्त लगता, तो स्क्रीन पर हमार नंबर बाटे, नंबर पर संपर्क करी। और हमार नंबर बाटे 98-350-77-203। एक बार और हमार नंबर नोट कर लीजा 98-350-77-203। तो आप लोग इस सॉन्ग लेवे खातिर ज़रूर कॉल करी। और इस सॉन्ग और ये गाना रउआ सबके बहुत ही कम से कम चार्ज में मिल जाई। तो आप लोग ज़रूर संपर्क करी जा। फिर मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर थैंक यू, बाय सो मच।